मार भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचवाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरेच भागतो, आपण जो ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी ती तमेन दाड़ी संदेश आवच, संदेश आणो कतो काई बार तम लाल बटन सब्सक्राइब दाबो, लाइक करो, कमेंट करो, बेल बटन दाबो। काई भी वोळी वाकड़ी तप्पी तमा खोळे मला माफी करून प्रार्थना मांगाचा। जय सेवालाल, जय सेवालाल। ದಾಂಪತ್ಯ ಎಂದರೇನು ಅಥವಾ ಸತಿಪತಿ ಎಂದರೇನು? ಕನ್ನಡ ಮಾई ಇಬ್ಬರ ಬುದ್ಧಿವಂತರ ಸಹನೆಯ ಶೀಲತೆ समागमवे दाम्पत्य करन कन्नडा माई कच। ऊज गोरमाटीम काई कच तो काई बार, जो धणी गोरणा एक मनेती भळन संसार चलावाळेन काई बार जो दाम्पत्य करन अर्था। दी जीवेर एकज मन रेणो, जो एकज मन तो काई बार घणो आचेती संसार चाल। एग्जाम्पल, आपण जो एक आकी रच, एक आकीम काई बार काई पड़ो तो आजेक आकीम पाणी आवस। जो हासणी आई तो काई बार एक आकीन हासणी आई तो आजेक आकीन हासणी आवस। जो संसार करेर आपण शिकणू, का कतो संसार कच घणो मोटो छी, खाली वाया करली दे, वाया करले बर छिशा बजडा नाके, कतो संसार वेनी। संसारेम काई बार घणो कष्टा छ, दुःख छ, दर्द छ। जीवने माई एक संसार को सागर नी रिच, ओर माई पेरन आंग चालेवाळो घणो मोटो मनक्या व। आपण लारेर गोरभाई एक एक वाते केमलेच, उघडी नाचेवाळ बोडी काव कच, उघडी नाचेवाळ बोडी काव कच, मा बापेर इज्जत काढेवाळ बेटी काव कच। ओर बदले एक बार आपण जो बेटीन देना केतो, वो बेटी ओन जान संसार करणो। ओर बदले कन्नडा माई कच, ಮಾತು ತಂದವಳು ಮಗಳಲ್ಲ, ಖ್ಯಾತಿ ತಂದವಳು ಸೊಸೆಯಲ್ಲ करन कन्नडा माई कच। जो आपण बेटी दुसरे घरेम दाचा, वो बेटी कू रेणू दुसरे घरे माई करन म केलो संदेश दुचू, कोई बेजार न करलेणू मार बेटी हो तम। एग्जाम्पल, जो तम नवे घरेम जावाचो पहला, नवे घरे माई पहला काई बार तम काई करणू, जो घरेम कतरा मनक्या छ, उंदु काई काई कैरेक्टर छ, काई काई गुणा छ, पहला चेक कर लेणो। केती काई बार उल्टा वाते न करणो, हूँ बापू, हूँ बापू करती रेणो एक आठ दाड़। लार तुमन परिसर से मालम वे जावस। परिसर मालम वे जाव जेर बाद एक एक, एक एक, एक एक तम केती काई बार देखते रेणो, जना जिंदगी वच। जो पति वेवाळो अथवा धणी करन केरावाळो, ऊ कू पत्नीन की देखणो। पत्नी पाप काई बार अथवा गोणी वेवाळ काई बार जो सारी उंदुर याडी, मा बाप, भाई, भेन, तांडो, घर से छोड़न आवच, तारो घर वरो जो नवो लागच, लार ओन से हरदावच, ऊ भूलनु कतो तो ओन आचीती प्रेम देणो जना तार पत्नी वचू। न तो काई बार तू काई बार ओन एक राक्षसेनी काई बार वर्तन किदो तो काई बार तार गुणा देखन, तार काई बार अक्कल देखन ऊ धास जावस। अब पत्नीरो काई काम? पत्नी वेवाळ काई करणो तो काई बार धणीन कुणसो खाणो आचो, कुणसो खाणो बल्ला। धणीन काई कतो रीस आवच, काई केतो हासच। ससुरो काई कतो रिसावच, सासू काई कतो रिसावच, काई कतो हासच। ओनु कुणसो खाणो आचो लागच, ऊ से देखणु जो पत्नी आंग चालणु, सारी घरेन काई बार कंट्रोलेम लेणु, तोन एक हटा न रेणो, हटा कुण बाईम क्या करच, ऊ कनाई जिंदगी रेनी। ओर बदले गोरमाटीम का कोरनाम केमच, गंडनिगे चटा इरबार्दु, हेण्णिगे हटा इरबार्दु करन कुणसी हटा न करणु, प्रेमेती घरेम रतो काई बार सारी घर तारो वच, तू अब बोडी आईची, आंग सासू वेन, तारच जिंदगी कंटिन्यू वच करन एर नानकी कहानीर प्रकार केरोचु। अब धणी कर्तव्य काई? धणी कतो काई? यजमान करन कच। अब यजमानरो कर्तव्य काई? अब तू गोणी करलायस तो, अब तू काई बार गोणी पोसणू, सवार बेबटा जावच, बेबटा पोसणू, तो तू पहला काई करणो? दाड़ी उठणो, कमायेन जाणो। जो बगर कमायरो मनक्या ऊ काई बार जमीन वजन रस। जो बगर जणेर बाई मनक्या काई बार ऊ घरेन वजन रस। ओ बदले दाड़ी जाणो, दाड़ी कमान लाणो। कतो काय बार सारी घर खुशी रच, सारी तार काय बार परिवार खुशी रच, याडी माबाप खुशी रच। ओर बदले बगर कमायर जो माटी रच, उ काय बार माटीज काव। जो रात सोयेर टेमेन सोता तार धर्मपत्नी काई समज की ई कसेर वाया, याडी ये रांड्या, काई रुपया कमायनी, येन कसेन वाया करलिदे भोसडी गांग कन केन, ओर मनेम काय बार गाळी देती रच, थोड़से दा देखन काय बार, उ काय बार दूसरे माटी लार धा जावच। ओर बदले तम धणी जो छ जको मनक्या कनाई कमाय तो काय बार धणी वच, न कमाय तो धणी वेनी कन केन, ई एर कहानी स्टोरी कथा वच। आज एक वात म सतीपतिन काई कूचु भा कतो, सतीपति जो समागम वेणु कतो काय बार अमावस्या दाड़न समागम वेणु। कना अमावस छ उंदाड़ जो सतीपति समागम हुए, उंदाड़ तम जो बीजा पेरे तो काय बार उ जो छोरा वच तो काय बार राक्षसेरो जन्मेरो छोरा लच। ओन काय बार तम कतराई शिकाय तो शिकेवाळो का, उ काय बार पक्का राक्षसेरो जन्म रच। उ एग्जाम्पल काय बार 15 वर्षेम या 16 वर्षेम छोरी देखच, दका जको से छोरी कना वाया करू, कना छा बजनाव कन कच। हनुज असो काय बार बाप जो कमावच, उ खर्च करतो रच, उ 1 रुपया कमायनी, असो छोरा जन्म लच। ओर बदले अमावस्या दाड़ काय बार धणी गोणा न भरणू करन प्रार्थना मांगा छा। ओर बदले ब्राह्मण लोक काय करच तो काय बार जो पहला रात जो सतीपति भळावर टेमेन भी काय बार टाइमिंग देखच, टेमेन जा तम भळो तो काय बार आछे छाप रच केन, न तो काय बार चोर वच, चोट्टा वच, उग्रगामी वच, दारू पीवच, तमार वात सांभळेनी, जो समाज घातक वच, ओर बदले काय बार तम अमावस्या दाड़ न भळणू कन केन ब्राह्मण काय बार केमलच, जे बदले काय बार मै भी कूचु, कनाई अमावस्या दाड़ काय बार न भळणू सतीपति कन केन प्रार्थना मांगूचु। अब सतीपति दोई काय बार बेंगुड़ेन आवगेस, का आवगेस कतो काय बार जो पत्नीन वाया करला जे बाद इमिडिएटली काय बार ओन ओर आशीर्वाद तो पाद गुणाती काय बार ओन गवर्नमेंटरो काम मळ जावस। मिनार ओन काय बार मिनिमम 30,000 पगार मळगी, काम लागगो। उ बेंगुड़ेम आवगो। जना पत्नी जो छ, उ खुशी रेणु, घणो आनंद रेणु, छ जेम काय बार मन मारतरा खुशी कोई छेनी कन केन ओर मनो कामना पूरी वेती रेणु। न तो काय बार जो 30,000 पगार छ मार धणी कन केन 60,000 रुपया खर्च सामान लाई तो काय बार घर चालेनी। ओर बदले जो घर चालणू कतो पत्नी घणी इम्पॉर्टंट र, पत्नी घणी इम्पॉर्टंट र, पत्नी घणी इम्पॉर्टंट र। पत्नी का इम्पॉर्टंट कतो काय बार जो ई बाईमक्यार जो आशा रच, घण मोट आशा र। तू चाहतो सारी बेंगळूर लकन देनाक आजी चाहस कच बाईमक्या, अस बाईमक्यार आशा रच। एग्जाम्पल, तम एक साडीर दुकानेम ले जाओ, साडी दराओ, अब माटी जादो काय बार पैंट शर्ट खाली एक 10 मिनिटेम लेलेन ढियावाचा। पण ई बाईमक्यारो जो मन र देख, ई लू काई, ऊ लू काई, ई लू काई, ऊ लू काई करके जो एक साडी ले वास्ते कम से कम एक 100-200 साडी देखच, असो उंदरो मन रच। ओर बदले जो ई बाईमक्यारो मन कतराई दो तो पूरो पडेनी, माटीर आशा तृप्ति रच, पण बाईमक्यार आशा तृप्ति रेनी कन एर म कहानी सोबत कूचु, आंगाजी कळावूचु। हनु कतो काई से बाईमक्या एकता रेणी, का कतो उंदुर याडी मावे पर भी जामेलस। एक एक याडी जो चाल रच, उ बेटीन आवच, एक एक याडी चाल रच, बेटीन आवच। का कतो नूलिनंते दारा कच, तायंते मगुळ कच, जे बदले काय बार एक एक बाईमक्या घणी आची रच, संसारी रच, जो धणी 30,000 लाय तो काय बार 10,000 रुपया खर्च करच, 20,000 रुपया गोळा करच, असी बाईमक्या बी छ। ओ बदले से बाईमक्या कन काव रेनी, कोई बाईमक्या रीस न करणू कन प्रार्थना मांगूचु। आज एक वात कतो काय बार, कनाई बाईमक्या काय बार सावकार घर जास्ती न जाणो। का सावकार घर जो गी तो बाईमक्या काय बार, वत फ्रिज देखच, कार देखच, घर देखच, ओन आशा वस। उ भी मग असो घर लू, असो फ्रिज लू, असो काय बार कार लू, करन केन आशा करन काय बार कर्जा करलच, बना पूछेर आपणे हरेक जगह चीटी मिटी घाललच। उ चीटी वाळो भाजगो तो काय बार लारती रोय लग जावच, असी भी कई एक बाईमक्या छ। ओर बदले काय बार से बाईमक्या कन का एक एक बाईमक्या रच, ओर बदले कोई बाईमक्या रीस न करणू प्रार्थना मांगाचा। फिर भी जो बाईमक्यार जो मन तृप्ति करेवाळो मनक्या माटीन काय बार घणो सुख र। का कतो बाईमक्या खुशी रतोज उ माटी सुखी रच, ओ बदले माटी सुखी रे तो कांई बार बाईम क्या सुखी रेच, ओ बदले संसारेम कांई बार दोई भळन आनंद रेणू करन प्रार्थना मांगाचा। एक एक लोक वाया करेनी। का कतो 100 माई 5% लोक या 10% लोक वाया करेनी, का करेनी कजो हमेन मालम छेनी। पण वाया करजको लोक अतरी सुखी छ, अतरा सुख मळच, और अतरा सुख कती मळेनी। जो आपण सळोई खावाचा, वो सळोई खावाळेन जो मालम कचरो, जो कांई बार वाया करन, संसार करन, छिचाप जणावच, छिचापरेन देखन, कुण खुशी रच, ऊज कांई बार संसारी वच। आज जो आपण माँ-बाप जो वाया न किदे वेते तो आपण कु जन्म वेते ते। आपण न वाया करतो कांई बार आपण शाप कु वेते ते। ओर बदले वाया करणू, संसार करणू, ये संसार सागरेम कांई बार पेरन आंग चालणू करून प्रार्थना मांगू छु। हरेक बाई मनक्यान कांई बार एक आशा रच, मारो माटी अथवा मारो धणी सारी जगतेम नाम कमाणो, मारो माटी एक मोटो कंपनीरो यजमान वेणो, मारो माटी जो संबंधे माई आचो नाम कमाणो करन केन आशा रच। ओ बदले जो बाई मनक्या रच माटीरो आचो सोचस, ओ बदले माटी वेवाळो कांई बार हंकार रेणू माटीन। ए म कसेर बाई मनक्या वात सांभळू, म घणो मोटो मनक्या छु, बाई मनक्या कांई बेसर मुती वाळ करन समजणू। आज बाई मनक्या कांई बार घणी मोटी मोटी काम करीच। एक्झाम्पल, आज इन्फोसिसेम कांई बार उ जो बाई 7 न 3 वेती तो आज उ जो महान व्यक्ती कोनी वेवाळ तो ओर बदले बाई मनक्या घणी इम्पॉर्टंट छ। बाई मनक्या कांई बार एक माटीन कांई बार देवता रूप रुजुरच, बाई मनक्या साथ देन कुणसी काम करून प्रार्थना मांगू छु। आज जे कांई वात करतो, जो माटी मनक्या काम करच, उ बाई मनक्या करेनी, बाई मनक्या जो काम करच, माटी करेनी। एक्झाम्पल, माटी ती जास्ती काम बाई मनक्या रच पाप, पण माटीन कांई बार हंकार रच। ओ बदले म कांई कूचू, माटी ती बाई मनक्या कांई कांई काम रच देखो, पाप उ रामपरेम उठच, आपणेन चाया दच, खाणो बणावच, आपणा कपडा धोच, आपण घरदार देखच, आपण आजी रात आतो कांई बार ओर खाणो खावाचा, आजी सोवाचा, आजी रामपरेम उठावच, पण आपण कांई खाली बाहेर जावाचा, कमान लावाचा, खान सो जावाचा। अतरा पण उ बाई मनक्या घर क्लीन करणू, घरदार देखणू, छिचापरेन पोसणू, छिचापरेन मुंडो लोणू, हंगोळी कराणू, कांई कांई को साली मेलणू, असो बाई मनक्या काम रच। ओ बदले माटी घणो सुखी छ, बाई मनक्या घणो दुखी छ। ओ बदले माटी बाई मनक्या सोबत वेन कांई बार साथ वेन चालणू करन म प्रार्थना मांगू छु। सुखी कुण, दुखी कुण? पहला दुखी कुण करन कूचू म। दुखी कुण रच तो कांई बार कुण बल्ला सोचच, कुण दुसरेर कांई बार घर मारेर कोशिश करच, कुण कांई बार दुसरेरो घर तोड़ेर कोशिश करच, उ कन्नाई सुखी रेनी। अब एक्झाम्पल, एक MLA छ, कतो वो MLA देखन MLA वेर कोशिश करणो, पण वो MLA कु पटकाणो करन कोशिश करणो। एक्झाम्पल, एक मनक्या यूट्यूब चलारो छ, वो यूट्यूब चलान तो आचे ती रतो कांई बार वो देखन खुशी पड़नो, पण ओर YouTube channel block करेर कोशिश करणो, हॅकिंग करेर कोशिश करणो। पण एक एक लोक पापी लोक रच, हॅकिंग करच, छ जको अकाउंट माई पिसा काढलेन कांई बार यूट्यूब बंद करलेन छोड़ना कच, असे पापी लोक आपण भारत देशेम गोरमाटीम छ, तमेन मालम छ। वो कन्नाई कांई बार सुखी रेनी, उंदरो मनेम कांई बार काळो रच, उंदरो मनेम उ पाप कांई बार काटतो रच, ओर बदले कन्नाई कांई बार उंदरो मनेम तृप्ति रेनी करन प्रार्थना मांगाचा। एक्झाम्पल, अज्जे कांई कतो कुण दुराशा करच, कुण छ जे माई तृप्ति रेनी, उ कन्नाई दुखी रच। सुखी कुण छ? सुखी कुण छ कांई बार कुणसो व्यक्ति छ जे माई कांई बार शांति रच, छ जे माई कांई बार तृप्ति ती रच, उ मनक्या घणो सुखी र। अब एक्झाम्पल, अब एक मनक्यान एक 20,000 रुपया पगार आरी तो कांई बार उ सोचणू की 15,000 पगार सोचणू की मन 20,000 रुपया पगार आरी छ, 15,000 वाळो लेवाळो, मु ओती सुखी छु, कारण संतोषित रेणो। ओन छोड दे काम बार, ऊ 50,000 पगार लेरोच, मकान लेणो करके न दुःख न करणो। अब एक्झाम्पल, आपण जो एक दानशूर कर्ण छ, दान धर्म करेवाळो, विद्या प्रेमी छ, समाजेरो जो सेवक छ, बोरबंडा तांडे माई जो ऊ श्री श्री लक्ष्मी तिम्मप्पा देवस्थान गाम बार कमस कमस करोड़ों रुपया खर्च करन गाम बार उद्धार करमेलो छ। हनु जो आपण जो 7,50,000 रुपया एकच भाटा मूर्ति बनाय असो महादानशूर कर्ण छ, ओ नाम छ श्री श्री नरेंद्र राठोड। असे भी लोक छ दानशूर कर्ण, कुण दान धर्म करच, ओ घणे सुखी रह। हनुज एक्झाम्पल काम बार आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार भाई भी असोच छ। अब एक्झाम्पल सेवागडे माई देवस्थान चालणो कतो काम बार केवल ट्रस्टेती देवस्थान चालच, वत भी ऊ कमस कमस 30 लाख रुपया दान किदो छ। असे मनक्या आपण देशे माई छ, कुण दान धर्म करच, वो कन्या भी सुखी रच। कुण दुसरेरो खेचच, वो कन्या दुखी रच। अब म काई जास्ती वाते करू नी, फिर भी काम बार एकच वाते मुक्ताय करू छु, कुण सुखी कुण दुखी कतो। जो मनक्यान आत्मा माई पाप रच, ऊ कन्याई दुखित रच। जो मनक्यार आत्मा माई आचो रच, ऊ कन्याई सुखी रच, सुखी रेतो रच। अब एक्झाम्पल, आपणो जो एमपी भिया, ओरो असो आत्मा छ की आपण सेन लेगो दिबारी प्लेनेम लेगो, प्लेनेम लाय, सेवालाल जयंती बनाय, सारी दुनिया वताळो। ओर बदले ओर तरा सुखी कोई छेनी, असो सुखी रेणु करन प्रार्थना मांगा छा। पलके बात मलके मुताव सुभाष चव्हाण, काई मार वोळी वाकडी मिस्टेक क्षमा करणो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। दया करन ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी सब्सक्राइब करे मत भूलो, बेल बटन दाबो, कमेंट करो। जय सेवालाल, जय सेवालाल।